विके अनमोल। वा, वा, वा। जेने करतानी। हा। अबे लोग हमारे कविजन मंडळ जेर जेर बुद्धिमत्ताती, जेर जेर विषय परीती, जतरा काही पटायरो वेतो, ओतरा पटा देने। काही वाते आपणेन कितपत लांबेती आणि दुरेती लातानी एके जागेर उपर के दिने। हा। म तो कूचू जी, आपणे गोरमाटी समाजेर जे कवी छ, जे गावण्या छ महाराज। हा। ये जतरा वाचन आणि घोकन, हा, जे अतरा भलो केरे छ नी। हा। अतरी वेळ जर कधीतरी एखादी शिक्षणेम घाले तो आज कलेक्टर कमी पडतो कोनी अंदर। हाव नी, हम चपरास रेते। कमी अभ्यास काय आपणे। हा। पण ये अभ्यासेन महाराज पटांदेर पारता। हा। जना हमारे अनिल भिया के जिंदगी एक बार मळीच। हाव। जिंदगी एक बार एक बार मळीच। हा। येन वाया मत घाला। घाला। येन जर कधी वाया घाल दिने नी। हावडी। बाबो, हा? जना कोम प्रत्येक चीज वन्स मोर। हा। प्रत्येक चीज, हा, वन्स मोर, all product once more. वा, वा। Life is the not once more महाराज। ये भादर। प्रत्येक वाते घडी घडी मळ जाय, पण जिंदगी दुबार मळी कोई गॅरंटी छेनी। छेनी, पछ येन रखाडेरच कसो। हावडी। सोने सरीको धय मळगो, जीव चंदने नाही घसा गोरा गंध चलेगो। ए गंध चलेगो। ए सोने सरीको धय मळगो। बोल भाई बोल। जीव चंदने नाही घसा गोरे गंध चलेगो, सुगंध लाल रे गोरा। या गंध चलेगो। सुगंध लाल रे गोरा। ए दसेरो पोशिंदा भलाई मर जायदा। बोल भाई बोल। अन दसेरे सारू ओरो जीव भली जायदा। पछ ठाम विश्वासेती रेणु रे। गंध चलेगो, सुगंध लाल रे गोरा। ए गंध चलेगो। सुगंध लाल रे गोरा। एक पुरावो छ भिया, पुरावो। हा। एक वातेर पुरावो छ। अच्छा, अच्छा। 10 मनक्यार सारू एक मनक्या मरेन काई हरकत छे? आहा। जर 10 बचरे वेनी एक मरेर पाई। हा। एक एक याडी देखो तम। हा बा। एखान बेटान सैनिकेन जर मेलरी विये नी। मेलरी विये। सारी गाम वाट लगाडच। हा बा। सारी गाम वाट लगाडच। लगाडच। आणि वो बेटा वाट लगातुळा सारी तांडेवाळ रोच रे। हा। हमारो एक बेटा सारी भारत देशेरे सारू, हा बा, बाउंड्री उपर जारोच महाराज। हा बा। आणि जे दन वो बेटा वो शहीद वेजाय। वेजाय। आणि वो बेटा शहीद जर वेगो, गामेवाळेन जर मालम वेगो नी, वेगो नी। सारी गाम कोनी, हा, सर्कल सारी हळहळ करच महाराज। हा। केर पाई, हा। दसेरो पोशिंदा एक जर मर जातो विये, विये। दसेन बचायेरे सारू। हा बा। तो काई जारोच महाराज, हा। गंध चलेगो, सुगंध लार रेगो। रे जाव, हा। सुगंध रखाड जाव रे। हा, हा। सुगंध कधीतरी रखाड जाव, वो सुगंधेन कामी पडी जाय। हा, कधीतरी ठेवा मेल जाव। जना तम हम केरे छा नी। हा, आणि खरंच वात चाबल हमारे सुरेश महाराज को जो कोण। कोई? कारण, हा। अनिल भिया आयो भा, हा। नामदेव भिया आयो, आयो। को, ये वाते कोनी, केहे पुरता कोनी केरो म। आहा। खरो तो म भजन्याच कोनी रू। आहा। म, हा? भजन्या कोनी रू। कोनी रे। पण भजनच मालम कोनी रे। आहा। ज्ञानेश्वर, हाव, आणि नामदेव भिया, हा, अनिल भिया, गाडी HF deluxe. हा। बाईक र। बाईक। बाईक र नी? हाव। आणि तार लार बेठो जेर याडीर तेरवी र। हाव। वो टेमेन, हा, 3500 विदर्भेती, हा, मार गामे लगो आये। आये। आणि वो टेमेन येंदूर दोहीर जे सांगड र महाराज। हा। वो लारती आये जर बाद एक बार झील कराय, हम काही लागी कोनी जोड। हा। वो सांगड र सांगड। हा, बडी। आणि वोतेती जना हम सांभळन बोले। हा। पण म ओर ऊपर अभ्यास किदो भिया। हा। म भजन खाली वेळेपुरता बोलेन कोनी किदो। तो ओर ऊपर अभ्यास किदो। किदो। फितते करावे देवाचे चिंतन। चिंतन। आणि जनी करणीचे, हा, करू नये। करू नये। काहीच मतलब छे येर माई। हा। आपण कतराई जण करते रिया, हा बा। येर माई कोई भरम छे। हा। पण कुण सुगंध रखाडगो महाराज? हा बा। सुगंध, हा। कुण रखाडगो? कोण? मारो सेवा भाया रे लगनीला दोखो। यार जागे जागे बोरी पाले ताळो तो। हा भाई, भाई। जत वोत खुटा रोपगो रे। ए गंध चलेगो। खरंच वात। को सुरेश महाराज, लबाड कोनी को। हा। म जना को तो सेवा भाया वेथडू बचायो कोनी। हा। वात खरंच भिया। हवे। वात खोट छेई। हा। श्री सेवादास लीला अमृत ग्रंथ वाचो। वाचो। सेवा सागर वाचो। वाचो। सेवा भाया जे वेथडू रे महाराज पारी छोरी रो। हवे। अन जेर नाम हरी छोरा र नी। हरी, हरी। हरी छोरा। अन वो छोरान मसोबा लागो। मसोबा, मसोबा। वो छोरान, हा, मसोबार झपट पडगी ती। पडगी ती। अन मसोबा आसराई मसोबा काढेवाळो ई गोरमाटी कोनी। कोनी रे। पाणी मारन भूत दबायवाळो ई गोरमाटी कोनी। कोनी रे। आजच कोनी, आधी अनादी काळेती केरी तरी ऊपर विश्वास र। हा। जना पीरबलीन बलायो महाराज। हा, पीरबलीन बलाणो लागो। जना, हा, पीरबलीन बलायो। बलायो। अन वो टेमेन पीरबली आताणी, हा, हातेर माई सोटा लेताणी मसोबान पकडन लायो। लायो। आणि ये वेतडून वठाड केताणी पीरबली वठाडो महाराज। वठाडो, वठाडो। जादू मंतर करेवाळो गोरमाटी छ। हा। फक्त मारो सेवा भाया साथ लीधो पीरबलीर। हा बा। कारण वो वेतडून पीरबली वठाडो। हा। जना पारी छोरी। हा। पगे माई तोडा तोरी चढाई ओ दादा। हा बाई। यार करताणी तोडा वाळो केरे जाओ ना। हा भाई भाई। थोडो झंडा लगाड गो। गंधा चढे गो। तमार माई खूब ज्ञान भरो जना हमारे भिया को। ज्ञानेश्वर महाराज कत जन्मो के दिया। हा। राम प्रभु कत जन्मो के दिया। काल अयोध्यार माई, हा, जानेवारी 22 तारीखेर दन आसो ध्वज लागो, आसो ध्वज लागो। हा बे। येर पाई तमाम सारी भारत देशेर मालम वेगो। मालम। पण आपणे सेवा भायार वळख आपणे, हा, छे, का छे? का छे? कतीतरी आपण भरमेर माई छा महाराज। हा। सेवा भायारो, हा, जना हमारे बळीराम मामान लेताणी, हा, अनिल भिया को, हा, वो जागे प आपण गे। गे। कत गे? हा। सोहर कोपान। वा, वा। गुप्ती वेलारी रूप। हा, वा। म्हणजे सोहर कोपान तमाम गे। का गे? वो हमार काहीतरी निशाणी छ। छ। सेवा भाया तो को तो सत करियु, पत करियु, जागे रे। जत करियु। जत करियु। हा। मारे हातेरो खिल्ला। मज रोपियु। मज रोपियु। हा। आज एकच जागे कोनी रे, काल 15 फेब्रुवारीरे माई जर दिटे भिया। दिटे, काही, दिटे, कार्यक्रम किदो म। हा, बा। आणि वो प्रत्येक तांडेरे जत फाटा जो फाटार ऊपर धोळो ध्वज। हा। हमार हातेर खिल्ला हमार सेवा भाया गाडगो। गाडगो। नी तो आपण कधी जयंती मालम वेती? हा, हा। आपण कधी, हा, शिवजयंती लोक किदे तो खायन जायवाळ गोरमाटी आपण। कधी आणि आज सावरगाव फाटा भिया होते गो विस्तू। हा, कधी भंडारा। भोकरे रेट जर गे भिया सावरगाव फाटा। हा। काल कमीत कमी 10, म तो कूं छूं नी, 10 लाखेर माई माई जयंती किदे छे आपण। किदे, किदे। रोडेर ऊपर एक घर छेई होत। हा। एक होटल छ कोरीकारेर। हा बा। आणि आज जयंती मनाय होत। हा, प्रत्येक गामेर कोरीकार होत खायेन आये भिया। खायेन, खायेन। काय? हा। हमार संतेर माई ताकद छ। ताकद छ। नी तो हमार बाई गिधेर माहिती किती। काई? उठो, उठो, जा। वा, वा। पॉइंटेर ऊपर भजन महाराज। हा भाई। हमारे भिया भजन छोडगेच होत। हा। अनिल भिया होत भजन छोडगोच। छोडगोच। जे भुरिया सारू झुर्रे छा। हा। जे, हा? भुरिया सारू झुर्रे छा। झुर्रे छा। उठो, उठो जेठाणी बाई उठो ये। उठो ये। पोरी रातेरो झगडो मचो ये। मचो ये। वो झगडे भुरिया गमागो। गमागो या। वो भुरिया, हा? लाले लाले तुरा। हा। 14 चक्राची बांधली या मढी। मढी। 14 चक्राची बांधली या मढी। वा, वा। त्याच्या वरी बांधली एक झोपडी। हा, हा। त्या झोपडीमध्ये होता एक गडी। हा। 14वी तक पोहोचा गुरु, वा। 15वी का क्यों नहीं सोचा? हा। पण आपणे देखेर छ के भुरिया कत छ बा। कुणसो भुरिया? भुरिया, हा, कत छ न भुरिया कुणसो छ? हा। नाके मायर भुरिया कोनी याडी। जना आपणे भिया केरो तो नामदेव भिया। हावनी। वर वात एक, काई काई वाते तारी प्रमाणित रेगीच भिया। हाव। म तो कुछ नी, मनक्या मर जाणू। हाव। पण ठेवा शिल्लक मेल जाणू। रे जाणू। हाव। नाकली की 4 ग्रामेरो भुरियामा। भुरियामा। हा। हातेर माई लेलदी हाटेरो जोरिया। जोरियामा। लेलदी हाटेम एक मुंडी चार खरियामा। एक मुंडी लेलदी चार खरियामा। हा, ठेवा शब्द ठेवा भिया, म जेर शब्द जेन क्यू। हा। एक तार। हा। एक चलो स्वर्गेन छ। भोपापुरी वाळो बापू। मोहनजी महाराज। हा बा। काई ठेवा रे महाराज। हा, ठेवा। तमार मुंडे सुद्धा केमेलो जो आज तू छेई केन कोनी कई बार को। हा बा। जर लोक शिके बी। हा। ये जे समाजेम कॉमेडी आई वेणू नी। हेटेती झिलकरी। फक्त नामदेव आणि मोहन एक। हा, हेटेती जे झिलकरी। हेटेती जे झिलकरी जे बोले तो नी। हा। नी तो आंगड्यार काळे मामार दी महाराज ऊपर जाव। हा म्हणी। एक महाराज बोलन, एक महाराज वा भाई वा कर। एक खरिया बोले वाळे महाराज, हेटेर हानू जाळ डाळो। पण जतेती कला निर्माण होई महाराज। हा बा। एक वात कू काई? हावनी। मधुमक्खी। हा, मधुमक्खी। मधुमक्खी आणि हावनी। मंघाळेर माकी। हा। मधुमक्खी आणि चिवताई। सुंदर असो मंघाळो मांडमेली। वा, वा। मंघाळो मांडमेली। हा। आणि वो मंघाळो मांडमेली जे मंघाळेन आयो मार अनिल भिया सरी गो। हा वा। हुशार मनक्या। हुशार मनक्या। हातेर माई खडेर पुळ्या लेल दो। लेल दो। काडी सळगा नाको। अन फटार केसी गड्डा झुलडे गो। झुलडे गो। जना उ चिवताई आई। हा। जेन पिठी केरे जा। हा, आवडी जेन पिठी। पिठी काचा, हा। वो सुगरण बी कच आपणे भाषा। वा, वा, वा। सुगरण बाई केन कच महाराज। हा। एर ऊपर खूप आचो प्रमाण देवाळो छू। वा, वा। बाई मनक्यार माई सुगरण बाई रच। हा। आणि उ सुगरण आताणी वन पूछी। हा। केनो मधुमक्खीन। हा बडी। या कतरा वेलाती किदी ती मांदी कला। काई वेला वेलाती घर मांडी कला। काई गडा तयार किदी तू। काई रस तयार किदी कलागो मिठो। आयो हळदा वाळो झुलडे गो, ए मांदी कलागो। ए मांदी कलागो। जना उ मधुमक्खी असो उत्तर दिनी भिया। हा। वो असो उत्तर दिनी। हा। उ मार गड्डाच लेगोच कलागो, दुसरो काई कोनी लेगो। हा। काई लेगोच? हा, गड्डा। गड्डा लेगोच। पण बणायर कला कोनी लेगो। लेगो कोनी। उ कला मार कन छ, असे कई मंगळा तयार करलू छू। करलू छू। कई गड्डा तयार करलू छू। हा। कलान जतन करो भिया। हा, कला, कला। कलान जतन करो। करो। आणि ये लोक कन उ कला। अच्छा, अच्छा। ही कला संभाळ मेलेच। हा। कारण कई पटेती भजन, हाव। कई पटेती भजन बोल लिदे। बोल लिदे। भजनेरो कधीतरी प्रमाण आपल्याला लागी चाय। लागी चाय। खरेर ऊपर बेसी चाय। हाव। मग का केरो छू? हाव। तम हमेन कधीतरी मार्गदर्शन मळी चाय। मळी चाय। एक आपलो सुंदर विषय गोरमाटीरो लेवाळो छू। हाव। कारण संदीप कोगराज नी? कोगरा चव्हाण। हा। आणि सुनील कोगरा चव्हाण। दोईरे समती, हा? पुचन नाव वाचतो। कोगरा नी? हा, दोईरे समती 51 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। तुझी आंध्रार धान खाऊ, पुचनो नाव वाचतो जो। धान खाऊ के मानाडी थोडा चुबडा। हावनी। हो, हो, लकेम कधीतरी फाल्टी वे। धान खाका। एज्युकेटेड कॅन्डिडेट तू, धान खाका 60-60, 70-70 किलो वेगे छो। मग कुछ एक वात, तमेन हमारो वजन काई गची दाबरोच काई? हावनी, डबल रोटी छो। 60-70 किलो वजनच गण रे छो। डबल रोटीरो वजन तमारो। काईच केरो जी। केर माई। का? तो नाते ती पाडो तो तांडेर पुरे 1 किलोमीटर ले जाऊं छू मग। ई मन पाडी एक बी। हा, विचार कर। जेने करतानी कधीतरी आपल्याला प्रमाण चावतो, ऊ प्रमाण देखे रे सारू। वा, वा, वा। ऊ प्रमाण देखे रे सारू आपल्याला काही लागत। काही लागत। प्रमाण देखे सारू काही लागत। जे सुगरणबाई केरो छू, सुगरणबाई कोण छ बा? कोण छ? सुगरणबाई कोण छ? कोण छ? आणि आपले सेवा भायार माई सत काही वेतो, ई सत जाणे सारू। हा बा। सेवा भायार माई सत काही वेतो, सत जाणे सारू। जाणे सारू। सेवा भाया आपणो काही कीधो। हा। सेवा भाया काही कीधो। हा। जना सेवा भायारो सत देखे रे सारू, हा। मारो सेवा भाया वत कोनी जीवतो कीधो, पण एके जागेर ऊपर जरूर मर्दा जीवतो कीधो, मर्दा कुणसो महाराज? कुणसो? मर्दा हा, कुणसो छ? हा। आणि एक दन सेवा भायार लदणी जारी। जारी। सेवा भायार, हा, लदणी जारी। जारी। वसती वसती पर्वत पर्वत। वसती वसती पर्वत पर्वत। वा, वा। गाऊ करत बळजारा। ए वसती वसती पर्वत पर्वत। गाऊ करत बळजारा। वसती वसती पर्वत पर्वत। वा, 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 वा। हे गाऊ करत बळजारा। ए मारे सेवा भायारी रे दिल जाडी। बोल भाई बोल। यारा सोबतेरे माई मया रे तिस गुडी। हा, हा, हा। पण बाटी घाले वाळो वतारे तोरे हिराऊ। ए हा, हा। ए। जातीसाठी माती खावी। तम सांभळो नी। हाव नी। एक काल छत्रपती शिवाजी महाराजेर जयंती हुई। हाव। छत्रपती शिवाजी महाराजेर जयंती हुई। हुई। आणि वो जयंती माई कोरी कर जय भवानी, हा, जय शिवाजी। शिवाजी। आणि गर्वेती कच, अभिमानेती कच। कच, कच। आणि तम हम सुद्धा केई चाय महाराज। हाव नी। जना मारो सेवा भाया सोबत एक व्यक्ती र, हा, आणि जेर नाम महाराज, हा, शीतळ्या मोड। हा। जेर नाम, हाव, शीतळ्या मोड। मोड। आणि वो शीतळ्या मोडेर हातेरो मारो सेवा भाया भोजन खातो। खादो, खादो। ओर हातेरो, हा, जेवण खातो तो। खातो तो। पण एक दन सेवा भाया, हाव, एक दन सेवा भाया, हा, 900 घरेर लोक सोबत छ। वा, वा। आणि आजमायेर सारू मारो सेवा भाया काई किदो? काई? आंबालीरे झाडे हेठ भाया बेटो जान। आजूबाजूती बसार लिदो सेन। वा, वा, वा। शेरे कन वाते काई बोलो रे नायका। ए गाव घराचा बाजारारा। वसते, वसते, पर्वत, पर्वत। वा, वा। ए गाव घराचा बाजारारा। सेवा भाया असो प्रश्न मांडो। मांडो। चारी वडीती गोरमाटीन बसार लिदो, आब जसो आपण बेटे छा नी। हाव नी। जो बसार लिदो, हा, आणि सेवा भाया को, अरे, हा। बापू कत बेटोच? हा। आंबली झाडे। झाडे। आंबली झाडे काई लागत मामा? हाव नी। जेन भगवान केन मानरेच गोरमाटी, हाव। से चमकच महाराज। हाव। चमकतानी सज के देने। हाव बापू, सासीच आंबली लागरीच कलाव। हाव नी। थावऱ्या गोबऱ्या। हा। थावऱ्या गोबऱ्या सकऱ्या। हा, थावऱ्या गोबऱ्या सकऱ्या। सकऱ्या। हा बापू, सासीच आंबा लागरेच कलाव। हाव। या कमी आंबाच काय बाबा, बाबा, बाबा। बाबा, बाबा। हानू कर रे उपर देखन। पिळे जरा पण लाल जेन चटक। शीतळ्या मोड कच। हाव नी। जेन, हा, शीतळ्या मोड कच। कच। बापूरे हुडियान जान, हा, उभरे गो। वा, वा। हे सेवा भाया। हा। सवार मारेर। वा, वा। आज मार। मार। आज मारेर। वा। आज खोदन घाल द। घाल द। पण झाड आंबलीरो जर ऊपर आंबली लागरी। लागरीच। संतेरी महिमा मोठी। वा, वा। ए, संतेरी महिमा मोठी। वा, वा, वा। सत्येरे सारू। हाव। सत्येरे सारू मनक्या मरगे काई। हाव नी। काई काई लोक, हा, मरगे। हा। आणि सत्येरे सारू नाम कमा लिदे महाराज। कमा लिदे। हमारे एक भरम भासगोच। हाव नी। मन बलायद। हाव। या मत बलायद। मत बलायद। एक वात म सहज के दूच। हाव नी। बाळू महाराज गिरगावकर कीर्तन सांभळे तो नी कोई? हाव। खुर्ची बेसन कीर्तन करच कोर। आणि, हाव, कोर सहज कच। कच। तुम्ही बोलवा की बोलू नका। हाव। तुम्हाला 32 महाराज तर पट्ट्याला 36 गाव कच। पण महाराज का केरो छू मग? कधीतरी आपल्यान भरम भासगोच, बापू टीव्ही ऊपर अनिल भियान मग लढ लिदे। हाव। का हमेन कोई न कोई, हा, बलाई चाय। पण 7-8 वर्षेरे हेट भिया। हाव। जेन अमर बंजारा यूट्यूब चॅनल ऊपर, हाव, शिवनगर तांडेरे माई। हा। अनिल भियारो आणि मारो, हा, विषय हानू प्रमाणेती। हाव। आणि वो त मग प्रभाती प्रभाती कमी पडगो जना दोई वेन के दिने। काई? नामदेव भिया आणि अनिल भिया। हाव। अरे तो भजनच बोलेनी केल दे बडा कला बा। हा। सहजच के दिने हो। हाव। तो भजनच बोलेनी केल दे कला। हाव। हानू जना आंगळी पकडन चालेरे सारू महाराज। हा। जना खरो बोलो शीतळ्या मोड। हा। आणि सेवा भाया को तम सेल बार छो बेटा हो। हा बा। पण एकलो मारो शीतळ्या। हा। खरोच। अच्छा, अच्छा। वो दन सेवा भाया शीतळ्यान कन लेलदो। हा बा। आणि बाजूरे और दुखी महाराज। हा। बापू चक वाते शीतळ्यान केरोच कला बाप। हा। प्रत्येक वाते शीतळ्यान केदेरोच। केदेरोच। शीतळ्या छेळी चरायन जावच, शीतळ्यान मारज नाका बेटान कला। हा। छ महाराज आपण एकी। हा। शीतळ्यान, हा, मारज नाका। नाका। जना गोरमाटी काई किदे महाराज। काई आहे? शीतळ्या उठन जना छेळी माई जावो। यान लार लार कराडी लेताणी चले आवा। काई किदे रे लुटा लुटी पगती चाले। वा, वा, वा। ए, सत्य बोलो रे लोक करच मोल। मुंडो दिनो देव तोन मिठो डाग बोल। सारख जसा जो गीता भागवत करतिया श्रवण। वा। अखंड चिंतन विठोबाचे। बाचे। कतरा सुंदर ओवी देचो। हाव नी। गीता भागवत, हा, करतिया श्रवण। श्रवण। आणि अखंड चिंतन विठोबाचे। विठोबाचे। हा, वा। जसो वन विठोबारो भागवत श्रवण कराचा, हा, जो मार सेवाभायार बोलेन कधीतरी श्रवण करा महाराज। कधीतरी सांभळा। सांभळा। कान दिनो देव तम हमेन कान। हा। आचो सांभळे सारू। हा। नाक दिनोच आचो सुहास ले सारू। सारू। मुंडो दिनोच मिठो बोले रे सारू। हा बा। जना सितळ्या मुडेन मारे सारू लार लार गे महाराज। गे, गे। जना सितळ्या मुड छेळी चराव। हा बा। छेळी चरातू चरातू सितळ्या मुडेन मार नाके, मारतानी काय किदे? हा। जत वेवती धार जारी। जारी। वो धारेरे माई महाराज। हा। वाळू डुबकी मारन खोदे। खोदे। आणि ओर माई सितळ्या मुडेन घालतानी उपरती भाटा मेल्या। हा। उपरती, हा, भाटा मेल्या। मेल्या। भाटा मेलेर बाद। बाद। तक तक दन डुबरो वो दन। हा। सेवा भाया बाटी खाईनी सितळ्या सवाई भेन। बोल भाई बोल। भूक लागी रे बाबा लाले भूक लागी मारे सेवा लाले। भूक लागी सेवा भायान, वो दन सेवा भाया वाट देखरो मोरे नई भेन। बोल भाई बोल। पळे सितळ्या एनी घरेन, घरेन। मारे बाबाले बोला वत सेवा भाया जगदंबा देवीरो भक्त छ भेन। वाह। और पूजा करतानी काढोच दन। बोल भाई बोल। कसो बोली जाए आता भजन। सीधा बुढ़ा तानी बेटे सांभळे। डॉक्टर कन गेतो काही कच, हा, तुम्हाला झोपेची आवश्यकता आहे। हाय। गोळ्या टाइमवर घ्यावं लागल, हा। पथ्य सांभाळावं लागल। हा बा। आणि वोच झोपीन बुडाताणी, वोच निंदेन बुडाताणी भजन सांभळ रे। हा। केन करताणी? वो निंदेन बुडाताणी लोक भजन सांभळ रेच। हा। आणि बा। लोकून भक्त सेवा भाया जगदंबा देवीरो हमारो कुण? हा। महाराज, हा। मानसिंग महाराज, हा। सेवा भाया भक्त, जगदंबा देवी सेवा भायारो पुजारी वेन चलगो जेन भक्त केन मानतो आवच। हा बा। देव माझा, हा। मी देवांचा, वा। संबंध मुळीचा, हा। विरळा जाणे। जाणे। देव तेथे संत, संत तेथे देव। संत मिले जब मैं मिल जाऊं, संत न मुझसे न्यारे, न्यारे। कोटि कथन कदारे। कतरा? हा। कोटि कथन कदारे। कदारे। संत मिले जब, हा। मैं मिल जाऊं। मली। घर की शोभा पुरुष, हा। पुरुष की शोभा, हा। नारी, नारी। नारी की शोभा, हा। पतिव्रता धर्म। धर्म। अनु धर्म संभाळे जको लोक मारो सेवा भाया। वा, वा, वा। सितळ्यार वाट जोरोच, हा। आणि सितळ्या आरो कोनी जना मावरी। हा। भगवान सेवा भायान दुःख वाटो। काय हो? काय छे, काय छे? टाइम को काय? चालो, मार विषय म पूर्ण करीव। सेवा भायान जते लोकू सितळ्या आयनी महाराज, जते लोकू सितळ्यान मारन घाले आयचं। आणि मार सेवा भाया सितळ्यार मोहरेनी वाट देखरो, मन बाटी कुण खराय? वा। मन आताणी बाटी खरायवाळो कुण छ? कुण छ? जते लोकू सितळ्या बाटी करन देईनी, हा। वते लोकू म खाऊनी। हा। आणि विषय महाराज, वा। रामराव महाराज चव्हाण कुळेरे माई रामराव महाराजेर याडी पुतळा माता। पुतळा माता, हा। मुडेर घरे माईती आईच। आईच। आणि सितळ्या मुडेरो आणि आता आपणो रामराव महाराजेर याडी पुतळा मातारो, हा। संबंध सेवा भाया कत लगायो, हा। कारण रामराव महाराज तम हमेन मळो महाराज। हा बा। ई आशीर्वाद वो दनेरो विषय मारो म पूर्ण करीव, हा। केरी ऊपर बोजा घालन कोनी जाऊ, हा। जितपत मन कळिये, ओतपत केवाळो छू, मज पामराची का आहे थोरपण, पायीसी वाण, पायी बरे देवा। देवा। तुका म्हणे जाणे, हा। व्हावे लहानाहूनी लहान कजू नानक्या पडवले ताणी कार्यक्रमेन आता थांबेलो छू। वा। अरे, आजो रे दयाळू भजने बा, आजो रे देवा माया, यान भाव मनेरी गळे मातोर माळ घालू रे। सेवा भाया। वा। वा। यान बेटो समाज तारी ध्यान कर रे। ओ देवा। वा। आज ज्ञानी नामदेव तारो भजन बोल रे। जय सेवालाल, जय।